अजय ओकरा साइकिल हवे, हेमंत ओकरा साइकिल हवे, संजू ओकरा साइकिल हवे, सारा मन का गियर वाला साइकिल हवे, रेंजर वाला साइकिल, हुक्के वाला साइकिल हे। मोर कती खिटखिटी साइकिल तक के नहीं हे। आज मैं अपन पापा ल केहेंव मोरो बर साइकिल ले बर दे, नहीं, सबके सब जाथे साइकिल में। ओला देख पहचान देख, दर्री पारा मन के पटा के रख डारे, स्कूल पारा मन पटा के रख डारे। ये तो मैं अपन पड़ोसी ल नहीं पटा सकत हूँ। जात हूँ अपन पापा ल केहेंव मोरो बर रेंजर साइकिल ले बर। पापा। Bringing swag with a man right here. Papa, papa, papa. मैं तोर बेटा। का होगे? सुन ना, बात कहना रहिसे। का बता, का बात बता? देख, हेमंत करा साइकिल हवय, अजय करा साइकिल हवय, संजू करा साइकिल हवय, मोर करा साइकिल नहीं हे, मोर साइकिल लेके दे, मैं नहीं जानंव। देख, पहली तैं 10वीं ला पास हो जा। मैं जानत हूँ, अभी तोर पास साइकिल हा, त तैं मोला लाइन से मारबे, अउ का ज्यादा त कुछू नहीं करस। पहली तैं 10वीं पास हो जा, त मैं तोर पास साइकिल लूँ। नहीं पापा, मैं तो सर्वगुण संपन्न हूँ। हाँ, हाँ, वो तो मैं जानत हूँ कि तैं कतका सर्वगुण संपन्न हस तेला। समझे? वो ना बात है ना, मैं सब जानत हूँ। जाने मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। अच्छा। जैसा मेरा प्यार है, जान तुझे की। वैसे कुछ नहीं है पापा। तैं उन्हें मोला मत समझा, समझे। मान लो अगर तैं चक्का में नहीं रहिते ना, तो तैं ये वाला तो अभी बोली थी, समझे, रिंगटोन नहीं रहितिस। तैं मोला मत समझा, अतका कर, समझे? मैं तोर बाबू, तोर उम्र में ना, मतलब वो ते सब चीज करे हूँ, समझे? तैं मोला मत समझा। ना बेटा, लड़की मन शीशा के तरह होथे, पड़ जाही क्रैक ना, त फिर ओला बदल दिही तोर ट्रैक, समझे? तेकर ले ना, ये सब झंझट ला तैं हटा, चुपचाप पढ़ाई लिखाई में ध्यान दे, अउ त फिर कौनो तरह त अपन करियर ला बना। का बोले पापा, ट्रैक से क्रैक, मैं कुछ नहीं जानत, नहीं, मैं कौन सा पटरी जाना है भाई? ए बापू है ना। त फिर मैं साइकिल लेके, त फिर मैं पूरा लाइन मारिहूँ कि देता सब कति जाके, त हूँ पूरा एकदम छोटा टूरा मन सही रहिबे ना, गाँव में कुकुर नहीं रही, तुमन किंदरिया हो साइकिल में पूरा सब झन। नहीं पापा, नहीं किंदरना। पहली तैं 10वीं ला पास हो जा, तेकर ले मैं तोर पास साइकिल का, त साइकिल ना, मैं हेलीकॉप्टर ले भी, मैं तो ना हेलीकॉप्टर ले रहा, लेकिन पहले तैं अच्छा पढ़ाई कर ले, चल जा, मोला सुते दे। तोरा 10वीं पास हो, बता दो का, तैं मोला साइकिल लेबे। जानत हूँ कि तैं 10वीं पास होबे ना, पीछू कति फर्स्ट नंबर मारबे, मैं तो जानत हूँ तोर पढ़ाई ला, समझे? हाँ, देख ले पापा, देख, हाँ। चल, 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 देख ले बेटा। चल, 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 आके देख ले। हटा दो ओती। ये घर ला बनवाना हे, एला लेंटर करवा देबो, एमा सीढ़ी करवा देबो, तेकर ले एला घर म करके सीढ़ी बन जाही, एमे एक ठो कोठा बना देहूँ। लेंटर हो जाही, पानी भारी चुहत हे, कइसे करबे? एमा एक ठो सीढ़ी आ जाही, त चल जाही, त कुछ भी छेना उना जो भी हे, तेला ऊपर में सुखा देबो। नहीं त लेंटर इसे करके। पापा, पापा, मैं पास हो गया 10वीं में। बता तो देख बे, 99.9% आए हे मोर 10वीं में। देख रे। तब वो तो 1% चूक गए ना, 100% लाते तब तो मैं जानते तो पढ़ैया लिखैया इंसान। अब बात का तो कलेक्टर अभी नहीं आए पापा, तुम साइकिल लेके माने कि नहीं, तेरे तो साफ साफ बता बोला। अरे, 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 तैं टेंशन मत ले, मैं तोर पास साइकिल लूँ, ठीक है? मत, तैं साइकिल लेबे ना, मैं तोर पास साइकिल लूँ, लेकिन तैं कुछ दिन रुक जा, देखा तो शायद मतलब अपना पूरा छानी वानी पूरा ये घर में पानी चुहत हे, ओला शुरू बनवाए दे, त मैं तोर बर आराम से लूँ, ठीक है? हाँ, ठीक है पापा, तैं कुछ कर, मोला जल्दी चाहिए साइकिल, मोर संगी मन ते सब घुमाथे, मैं रेंगत रेंगत जाता हूँ, कत्ता बोर लगथे, तो मैं बस साइकिल ले पापा, मैं नहीं आना। तैं हड़बड़ा मत ले, ठीक है, तैं ना 2-4 दिन रुक जा, 2-4 दिन तक फिर ओना बैंक ले पैसा है ना, मैं तोर पास साइकिल ले दूँ, ठीक है? हाँ, ठीक है, तैं हड़बड़ा। हाँ, ठीक है, ठीक। हेलो बीबी जी, मियाँ इंडिया पहुँचने में कोई परेशानी थोड़ी होती। हम यहाँ का परेशानी तुमको बताती। हम दुबई से इंडिया तक एरोप्लेन में आती। तुम तो जानती कि हम दुबई में हगने भी एरोप्लेन में जाती और ये हमको टूटा फूटा बाइक में चढ़ाती। हम दुबई से इंडिया आती तो अपने ऊँट को एरोप्लेन में जोड़ कर लाती। हम यहाँ आती तो यहाँ के लोगों ने हमारे ऊँट के साथ ऊँची नीच हरकतें करके उसको अपने साथ ही लेकर चली जाती। हैं, हमको पहले पता होती तो हम ये गाँव में ही नहीं आती। मियाँ, फिर तुम दुबई कब आती? हमको तो यहाँ सुंदर नारी दिखती, अब हम तो 15-20 दिन रुक कर ही आती। वहाँ बस हुस्न की परी बैठी दिखती, अब हम जाती और उसको पटाती और उसके साथ थोड़ा मौज मना कर आती। हम तुम्हारा फोन को काटती। माशाल्लाह, क्या हुस्न की परी लगती। अब हमको तो यहाँ सुंदर नारी ही मिल जाती, अब हम थोड़ा यहाँ मौज मना लेती। वाह, क्या हुस्न की परी लगती, माशाल्लाह, क्या हुस्न की परी लगती। बेशरम, कभी अपनी शक्ल देखी है? हमने तो अपना चेहरा कई बार देखी, लेकिन तुम एक बार देखती हमको तो फिर बात बनती। तुमको पता नहीं, मेरे व्हाट्सएप में 45 और इंस्टाग्राम में 44 और फेसबुक में 45 बॉयफ्रेंड है। तो हमको भी एक बीएफ बना लेती तो क्या होती? अच्छा, कौन हो तुम? हसरत तुम्हारी। तुम्हारा नाम क्या है? हमारा नाम अजमान, मुसलमान, शेख पठान होती। क्या चाहते हो तुम? मोहब्बत तुम्हारी। लेकिन ऐसा क्यों? क्योंकि तुम्हें मेरा दिल चाहती। पछताओगे तुम। वो तो किस्मत हमारी। चलो ठीक है, अपना नंबर दो। हमारा नंबर लिखती, 9807801007 लिखती। तुम्हारा बदन तो हमको फूल की कली की तरह नाजुक लगती। तुम इन्हें हाथ लगाते हैं, शर्म नहीं आती? ओहुल्ला बेबी, हमारे ऊपर तुम हाथ उठाती। हम दुबई में 10 लड़कियों को अपने साथ सुलाती, तुम अपने आप को मेरी कॉम समझती। तुम्हें पता है मैं मैरिड हूँ। अरे ओ मनुष्य नारी, पहले ही बक देती ये बात सारी, खामखा टाइम वेस्ट कर दी हमारी। कमीने, मैं जाती हूँ, मैं तुमसे बात नहीं करती। चांद सी शक्ल होती और बात तो वैसे करती जैसे कोई मियाँ खलीफा होती। हाँ। भूतनी के हमको चुतिया बनाती, हम डंडा लाके तुम्हारे पिछवाड़े में डंडा लगाती। सॉरी भैया, सॉरी भैया, गलती हो गई भैया, सॉरी, सॉरी भैया, सॉरी भैया। तुमको बताती डंडा, सांभा की डंडा। उतर तुम नीचे तो आती, हम तुमको बताती, हमको तुम चुतिया बनाती, तुम नीचे आती। सॉरी भैया, सॉरी भैया, गलती हो गई भैया, सॉरी, सॉरी भैया, सॉरी भैया। तुम्हारी अरे भाग रे, रोड़ा तो मुंह मत गिरा, अरे भाग रे, सॉरी भैया, सॉरी भैया। तुम्हारे चक्कर में हम गिर जाती। ये रोगहा बेटा, हमर पीछे में कहाँ पड़ के जाते नहीं होते बा। तुम्हारी ऊपर से भैया बोलती, हम तुमको बेगम बनाना चाहती, तुम्हारी ऐसी की तैसी कराती। सब कैंसिल होती, कोई लड़की वड़की हम नहीं पटाती। हम तो यहाँ 15 दिन रुकने का सोचती, लेकिन ये लड़की हमको धोखा दे देती। अब हम यहाँ 2 दिन भी नहीं रुकती, अब हम जाती अपनी दुबई। यहाँ इंडिया उंडिया तो कभी अपने बाप पुरखा में भी नहीं आती। रोवत रहिसे साइकिल, साइकिल कहिके। अब साइकिल ले हंव, अउ का हे, साइकिल ले हंव, त कोनो पूरा गांव भर ला किंदरही, अउ का हे। अबे तैं हटा तो बे, दिन भर पीछू पीछू किंदरथस, चल। अउ का हे। भकलू, ए भकलू। ए दे, ए दे, तोर बर नया साइकिल लेके आए हंव। हाँ। दिन भर तैं मोर तीसरा गोड़ ला धर धर के कहत रहे, "पापा साइकिल, पापा, धर साइकिल, ए दे।" वाह पापा, बहुत बहुत धन्यवाद पापा। मैं तो ऐसा काम नहीं करा पापा। जा लाइन ला मार के आबे तैं। नहीं, नहीं, ऐसा काम नहीं करा पापा मैं। ले ना दिखा से, जा। हाँ, हाँ। देख के रखबे, नया साइकिल हे। हाँ। समझे? मैं कोनो मोर चड्डी फाट गे, लेकिन अपन चड्डी नहीं लेके मैं तोर कोनो साइकिल लेके दे हंव, साइकिल ला ठीक से रखबे। पापा ला भुला जा, पापा लेकिन साइकिल ला कभू नहीं भुला। हाँ, तो देख के ध्यान से रखबे। हाँ, हाँ, ठीक है। आज तो मोर साइकिल मिल के पूरा पूरा स्कूल पार के मार मोड़े चे। हो जाना क्या? हेमंत संजू मन सारा बता दा। हेमंत मन संजू मन बता दा सारा मन लगे बहुत एकदम कम न होगी के। अब तो आगे मोर रेंजर साइकिल, अपन अब आज नहीं साइकिल नहीं बोला, मोर बाबू कहे ना, देख बता। वाह, अब मैं हेमंत लगी, चल घूमे जाबो के। यहाँ हम सुधा गाड़ी साड़ी में आती, हमारा पिछवाड़ा में दर्द देती। हाँ, साइकिल के कंडीशन तो अच्छा लगती। अरे हमारा हाथ कैसे काम करते हैं, हमको खुद नहीं आती। हम चोरी वोरी कभी नहीं करती, हम चोरी वोरी तो करती ही नहीं। चल, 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 घूमे जाना। ये तो चोरी होगे लागथे यार। चल यार, तो साइकिल में आए, साइकिल यार। फटा चड्डी पहिन पहिन के मोर पास साइकिल ले हे। एक महीना के कमाई के काय शायद जाने। अब भारी मारही यार, मोर बाबा मोला कचार कचार के मारही जाने, जेमा पाही तेमा यार, मैं का करंव यार, समझ नहीं आत मोला कुछ। बहुत रोना आथे यार, मैं का बतावंव भाई। ठीक है, मारही यार, मोर पापा यार। ले भाई यार, आन दिन जाबो, जा भाई, ते घर भरी यार, अब कैसे करा? ले ठीक है। अब मोर पापा मोला ठीक कचारही, ओकर अच्छा मैं बताबे नइ करंव, मोर साइकिल लेके, साइकिल लेके अंदर आला। देखबे नहीं बताबे के पापा ला। कैसे बे? कहाँ साइकिल, कहाँ है? अरे पापा, साइकिल तो मोर नया साइकिल, नया साइकिल रहिस ना, तो मोर दोस्त मन लेके चल दिस, थोड़ा घूम के आते हैं। नया साइकिल 2 दिन होय नहीं आऊ, तैं वाला बांटा था, तो कुछ हो नहीं साइकिल लेता। नहीं होगा पापा, थोड़ा साइकिल दिखा बगिस तो कैसे कर देगा? हाँ, हाँ, चल, ओला कहि देबे, जल्दी ला के दी साइकिल ला। ठीक है पापा। ठीक है। अच्छा, फेर होता। चल, चल, चल। तो लागत पापा मोला छोड़ा नहीं यार, भारी मारही लागत है, का करंव मैं समझ नहीं आते यार। साला साइकिल चोरी हो गया यार, मैं कहाँ जाना था, मैं गली में सोचे छोड़ दा, चोरी हो जाएगी। यार, लागत है किस्मत में कोई नहीं है। कुछ तो सोचे पड़ही यार, का करंव मैं। तैं कइसे रोवत हस, का होगे? नहीं पापा, रोवत नहीं होगा, थोड़ा पैर लाग गइस, तेकर बगैर रहेगा। झन कोनो टूरी उरी धोखा दे दिस? नहीं, नहीं, उसने पापा नहीं होगा, उसने चक्का बढ़िया होगा। 3 दिन होगे, टूरा ह साइकिल ल देहूं कहिथे, अभी तक नहीं मिले हे। पता नहीं वो कोनो ओकर संगी लेगे धन, वो बेच बाच दे हे। पता नहीं गांजा वांजा पिए बर पैसा नहीं रिहिस, त बेच दे हे, का हे धन कोनो टूरी उरी चक्कर में दे दे हे। हाँ। 3 दिन होगे, कहाँ है साइकिल ह? वो लगे, वो लगे, धन तक को, त ओला गांजा वांजा पिए चक्कर में तोला बेच बाच तो ना दे। नहीं पापा, गांजा वांजा नहीं पिया। त कहाँ साइकिल, 3 दिन होगे? तो पूरा मोर करम ला ठठा दे रे। मैं तोला कहे रहे ना, मोर चड्डी तक नहीं, तेला मैं अब बचा बचा के मैं तोर पास साइकिल ले रहे। पूरा गायब कर दे रे, मैं का करों समझ में नहीं आते। तो तोर आसपास में तो अपन संगी वाला पूछे, कोन धरे तो तेला साइकिल कोनो लेगे कहिके? मैं पूछ डारे हवं, कोई जानते चिन्हे नहीं थे, कौन सा, कैसे साइकिल के लेहेच नहीं है, सब हमारा झूठ बोलते थे, ये बोलते हैं, का करों मैं? झूठ बोलते हैं। चोरी होगे कहिके, कहाँ साइकिल, कहाँ तेला बता। अरे नहीं चला था, कोई धर के लेगे। तो कहाँ है तेला बता। धर तक कोनो टूरी उरी तब ओला गिफ्ट दे के आ गए रे। नहीं जाना था मैं कौन चोरी कर लेता, मैं कुछ नहीं जाना था। धर तक कोनो टूरी के, मतलब तक कोनो क्रीम पाउडर बाबू, तोकरा पैसा नहीं तो तोला बेचते है रे। नहीं चोरी करे ना, मैं कहा मैं कौन था, मोर ककर टूरी सूरी पटे जी तो कारण ना बोला, पटे दिस तो देते, पढ़ने वाले नहीं तो कुछ नहीं भेजेगा। तैं घर ले निकल, अउ जब तक साइकिल नहीं मिली, तब तक तैं मत आ। चल, अच्छा, घर ले निकल। नहीं यार, मैं साइकिल को चुरा रहे, साला जो साइकिल चुराया था, 10 चक्कर तक जोड़ के पीछे में घुसा था। ये मार वही से। का हो गया यार, नया साइकिल ले रहे हैं, करवा तो पूरा गए कर दे। ये यार, छुछुआ, का हुई? नहीं मिला था। तो पूरा तैं मोला तो कोनो डुबो डारे यार, मैं कैसे करों बता ना। मैं थोड़ी ना आ जाएगा पापा, साइकिल इसमें चोरी हो जाएगी के? कुछ समझ नहीं आ जाएगा, क्या करों मैं? का करबे? मैं 3 दिन हो गए मोहना, मैं बिना चड्डी के किंदरा तो समझे, लेकिन मैं कहे चल रे मोर बेटा 10वीं पास हो है, 99.9 पॉइंट लाए है, कम से कम ओकर एक ठो साइकिल दे दो, त तैं तो पूरा ओता मोला डुबो के मार डारे। तो पत्ता तो पहन सकता पापा, चड्डी नहीं है था। अच्छा, मतलब पत्ता पहना तो मतलब कोनो अगर छेरी भी दिखाए, तब मतलब वो ओला खा दे। मतलब साइकिल चोरी हो गए तो मतलब ओमा तोर कोई वो करो नहीं है। मतलब मैं साइकिल तो चोरी हो गई, लगथे अपना सीआईडी बलाए पड़ी। बुला ले, तुमने कहा करे? ओला तक घर में रहिबे, सीआईडी बनाई तो ओला बताबे, मैं आप खातिर निपट के। ठीक है? हाँ। हाँ।